भगवंत कुसचे कुरवे निवरम काम देवा आमच्या दुश्मनांतले बापाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन। सतमंता देवाक सर पदवेदारा बापाक सर्ग आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू ख्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक तो पवित्र आत्म्यावरवी गर्भे संभवलो ओंकार मरियेतावन जन्मलो पोंस पिलाताकाल ताणे कसले ताका कुर्सा जोडलो तो मेलो आणि ताका निकेपिलो तो मेल्ल्या मुदें देवलो तिसऱ्या दिसा मेल्ल्यांतलो जीवन जालो सर्गार सोडलो आणि सर पदवेदार देवा बापाच्या उजव्याक बसला थंय तावन जिव्यांची आणि मेल्ल्यांची मुनसिबी करूंक येतलो। सतमंता पवित्र आत्म्याक कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकतार पातकांचे बक्षाने कुडीचे जिवंतपण ससनाचे जिवीत आमेन। आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझे कुशी सरगार जाता तशी संवसारान जावं। आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आणि आमी आमचे सुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पदकां बोगोस आणि आमकां ताळणेन पडूंक दिव नाका पूण वायटांतले आमकां निवार। नमान मरी कृपेन बरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव पोट तुझ्या कुशीचो जेजू। भगवंती मरिये देवाचे माये आमो पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन। नमान मरी कृपेन बरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव पोट तुझ्या कुशीचो जेजू। भगवंती मरिये देवाचे माये आमो पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन। नमान मरी कृपेन बरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव पोट तुझ्या कुशीचो जेजू। भगवंती मरिये देवाचे माये आमो पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन। महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन। ते सावा एकल्याक बरी सैरीक मेळोंक तशेंच एकल्याक बरें इश्ट मेळोंक तशेंच एकल्याक बरें काम मेळोंक तशेंच एकल्याच्या घरा शांत समाधान रास करूंक ह्या सर्व तेसावां पासत तशेंच आमच्या वैयक्तीक आनी कुटुंबाच्या तेसावां सांगाता घालून ह्या तेर्सांत भक्तीपणी आमी वांटो घेवया। ससनाच्या बापा हांव तुका भेटयतां तुज्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सुम्या आनी सोडूनदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीकपणा पासत जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंता ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकलूत कर। ससनाच्या बापा हांव तुका भेटयतां तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुमी आनी सोडून दरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण
आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फारीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या अतिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आनी सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फारीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा, आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या पुताची, आमच्या सुम्या आनी सोडूंदरा जेजू क्रिस्ताची कूड आनी रगत आत्मो आनी देवपण आमच्या पथकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकाच्या फारीकपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरेपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता,
ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ससनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुज्या अतिमोगाच्या पुताची, आमच्या सुम्या सोडून दरा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मा आणि देवपण. आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परीपणापासून जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मारिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. ये भाग्यवंता देवा, ये भाग्यवंता बळवंता, ये भाग्यवंता आम्हारा आमची आणि सगळ्या संसाराची काकूळट कर. दैविक काकूळटी बापाच्या गोपातान उमाळच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी देवाच्या संपूर्णपणा हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आटापूंक नजो जाल्ल्या मिस्तेरा हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी त्रिएक देवातान उमाळलेल्या जरी हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी मनशाच्या वा देवदूताच्या समजणेक मिकोवच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी जाचे तावन जीव आणि संतोष उमाळच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी सर्गाप्रास बऱ्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी कुणा आणि आजापां करतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आख्खे विश्व आटापच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी जेजू थंय ह्या संवसारी देवल्ल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी जेजूच्या काळजाच्या उक्त्या गायंतल्यान ववयल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आमा पत्क्यां खातीर जेजूच्या काळजान उमाळून आसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी पवित्र एवकारिस्तान गूण बरोवन आसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी पवित्र सभा घडलेल्यान आटापलेले हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी पवित्र स्नानाच्या संस्कारान दिसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी जेजूच्या कृपेन पवित्रपण लाभोवच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी जीनभर आमचे सवे आसच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी मरणा वेळी आमकां पोटलोन धरतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आमकां आमार जिवीत दितेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आमच्या जिणेच्या हर एक घडये मेळच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आमकां हेमकोंडांतले राखतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी दारूण पत्क्यांक मोव वाळोवच्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी आंजांक आणि संतां भक्तांक विस्मीत करतेल्या हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी देवाच्या आटापूंक जायनातल्या गुटा हांव तुजेर बरवसता. दैविक काकूळटी
आमच्या किरकोळ्यांतले आमकां ऊंच काडच्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी संतोषाच्या आणि उल्हासाच्या आरंभा हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी आमकां कांयच नातल्यांतली अस्तित्वाक हाडटाना दाखयल्ल्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी देवाच्या सर कामांनी दिसून येवच्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी देवाच्या कामाच्या कुरवा हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी जाचेतय आमी सर बुडोवन आसाव हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी खंती बरीत काळजाचे सवकासये हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी निरासभोगच्या आत्म्याच्या एकच बरवश्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी बियामध्ये शांती समाधान दिवच्या काळजाच्या बुजवणे हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी भाग्यवंत आत्म्याक आत्मीक उल्हासान भरतेल्या हांव तुजेर बरवसता. दैवीक काकुळटी बरवसस ना म्हूण आशा काडल्यारी बरवसो उपजायतेल्या हांव तुजेर बरवसता. मागणे ई जेजू कुसरतावन तुवें तुज्या काकुळटीच्यो दरी गशगशीत दबयल्योय. हे काकुळटीच्या भंडारा तुज्यो काकुळटी आख्या मनशा कुळाक उदंड मोपान दी. जेजूच्या काळजातावन वळयल्ल्या रक्ता आनी उदका तुजेर हांव बरवसता. आमेन. देवाची काकुळट जोडूंक मागणे. दयाळा देवा तूं एकलोच बरो. तुजे काकुळटीतय हांव धांवून येता. हांव किरकोळ, हांवें मस्त चुकी केल्यात, पूण तूं काकुळटीचो देव. देखून तुज्या काकुळटीचेर पातयल्लो आत्मो निराशी जाल्लो म्हणलें युगांतावन आयकल्लें ना. भुमी आनी अंतराळ तेलें ना. हे काकुळटीच्या देवा, तुवें मात्र म्हाका नितीवंत करयेत. आनी तुज्या काकुळटीवंत काळजातय हांव धांवून येतना तूं म्हाका केदेंच तिरस्कार करिसो नाय. कित्याक केद्या व्हड पातक्याकी त्या काकुळटीवंत काळजान केदेंच काकुळट इन्कार केल्ली ना. अंतराळ आनी भुमी सरल्यारी तुजेर पातयेवन आयिल्ल्या आत्म्याक व्हडा काकुळटीन वेंगचें तो रावोनसो नाय. तितली अपरिमीत तुजी काकुळट. तिका घड ना, तिका शर्त ना. हे मोगाळा जेजू, पातकांत एकसुरे जाल्ल्या म्हज्या काळजाचो तूं इश्ट. तूं म्हजो सर्ग, तूं म्हजी शांती आनी तूं म्हजी बचावी. म्हज्या कश्टा आकांतांनी आनी दुबावांनी तूंच म्हजें शांत समाधान. म्हज्या जिणेची वाट उजवाडोवचें कीर तूंच. एकसुऱ्या आत्म्याक तूंच सर्वस. जेजू, म्हज्या आत्म्याचें मौनपण तुका समजता. तूं आमची अस्कतकाय जना जाल्लो श्रेश्ठ याजक. तूं बरो आनी प्रवीण वैस. आमी कश्टान सांपडनाशें तूंच आमकां राखताय, बुजयताय आनी गूण करताय. जेजू, जावं तुका अर्गा आनी मोगलाप ससनाच्या ससनाक. आमेन. देवा मोगाळा तारुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे सरशी येवका शेता. ए देवा मोगाळा तारुका सृष्टी आनी मनशा रचणारा तुझे सरशी येवका शेता. संसार तुवें रचलोय, सुंदर तो केलोय, रावळे सारके नेटोवन मनशाक राय केलोय. व्हडलीक तुका सदां फावो हे रचणारा. ए देवा मोगाळा तारुका
सृष्टी आणि मनशार असणारा तुझे सरशी येऊन काशेता ए देवा मोगाडा तारुका सृष्टी आणि मनशार असणारा तुझे सरशी येऊन काशेता मोगाळ पुत्रा सोवे ओंकार मरी आशीर्वाद दिवा आमकां भाग्यवन कुसचे कुरवे निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन.